तो संगवारी हो, देख सकथो, छत्तीसगढ़ी थाली में आज का बने, गरमा गरम भात और लेड़गा बरी और आलू के स्पेशल साग, एक नंबर। तो संगवारी हो, लेड़गा बरी आलू के साग ह तो बन के एकदम रेडी हो गए हे। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। तो आप मन कैसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और आशा करती हूँ कि आप सब जन भी स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा आए हो ना, बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना और इंस्टाग्राम, फेसबुक में फॉलो कर लूँ, है ना। अभी शाम के ना 7 बजत हे, तो मैं अपन ब्लॉग ला स्टार्ट करत हूँ। तो संगवारी हो, कल ना एक ठन वीडियो डाले रहे हूँ, मसालेदार पुलाव वाले फुल वीडियो डाले हूँ। ओमे एक झन ह कमेंट कर रहिसे, रूपाली कश्यप नाम के, रूपाली कश्यप ह कमेंट कर रहिसे कि ऐसा ही मस्त अच्छा अच्छा रेसिपी बनाने वाले वीडियो बनाया कर, ऐसे करके। तो मैं ना वैसने वाले वीडियो बनाए के कोशिश करत हूँ। आप मन के बीच में आज ना मस्त वाले रेसिपी शेयर करूँ, है ना। छत्तीसगढ़ स्पेशल थाली में आज का बनाहूँ, गरमा गरम भात बनाहूँ और ना लेड़गा बरी अउ आलू के स्पेशल साग बनाहूँ। त संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहू। मैं कैसे लेड़गा बरी और आलू के स्पेशल साग बनात हूँ छत्तीसगढ़ी स्टाइल में, मोरी स्टाइल में, तेला आप मन देखना, है ना। और आज के वीडियो अच्छा लगी तो कमेंट कर दूँ, है ना, प्यारा से। त मैं हा आज बनाहूँ आलू और लेड़गा बरी के स्पेशल साग। तो संगवारी हो, सबसे पहले ना ये आलू निकाल लेथों, प्याज ले लेथों। और देखो, अभी गर्मी क्या है, बहुत ज़्यादा है संगवारी हो, तेकर वजह से ना मिर्ची बहुत जल्दी सूख जथे, काला बताबे। तो मैं, आप मन तो जानथो, मैं ज़्यादा मिर्ची यूज़ नहीं करूँ, मैं इतने मिर्ची डालहूँ। हो टमाटर और ये लहसुन की कलियाँ। लेड़गा बरी बना रहे संगवारी हो, देख सकथो, मैं इतने बरी डालहूँ। त संगवारी हो, चलो त सुधार लेथों, त आप मन ला दिखात हूँ, है ना। त संगवारी हो, सबसे पहले ना ये सब्जी मन ला अच्छा से धो लेथों। कभी भी ना सब्जी ला धो के काटना चाहिए, अच्छा से रगड़ के मस्त धो लेना चाहिए, ओकर बाद ही काटना चाहिए, है ना। त संगवारी हो, देख सकथो, ये दे आलू ला मस्त से छील ले हो बढ़िया से। अब एला काट लेथों, है ना। मोला ना आलू के ये दे छिलका मन ना मुँह म आथे त अच्छा नहीं लगे, तेकर वजह से छीलथों भाई। एला बिना छिलका वाले भी बनाथे, मैं छील देथों, लेकिन काट लेथों मस्त से, है ना। त संगवारी हो, देख सकथो, आलू ल मस्त से काट ले हो एक नंबर से। संगवारी हो, देख सकथो, हरा मिर्च मस्त से धो ले हो। अब ये टमाटर ला भी बढ़िया से धो के निकाल लेथों। अउ ये सब्बो ला ना सुधार लेथों, त आप मन ला दिखात हूँ, है ना। त संगवारी हो, देख सकथो, ये दे टमाटर ला मस्त से सुधार ले हो और सुधार ले हो ये दे प्याज, हरी मिर्ची और लहसुन। त चलो मोर किचन में। त संगवारी हो, देखो, गैस जला रहे हो, कढ़ाई रख दे हो, डाल देथों तेल। और एक झन ह कमेंट कर रहिसे, नाम याद नहीं है, कि छत्तीसगढ़ी वाले वीडियो बनाथस त चूल्हा में काबर खाना नहीं बनास, ऐसे करके। त संगवारी हो, हर किसी के ना मजबूरी रहिथे। अब मोर घर छोटे से हे, त वहाँ चूल्हा जलात नहीं बने, नानचुन किचन हे, तेकर वजह से ना मैं चूल्हा नहीं जला, गैसे में बनात हूँ। और मेरे पास इतना टाइम नहीं रहे कि मैं चूल्हा में बनात बैठे रहूँ, है ना। वो ठंडा दिन में कभी कभी बना लेथों, बात अलग है। त संगवारी हो, आप मन के सवालों के जवाब मिल गए होही, है ना। और रूपाली कश्यप जी जो मैसेज कर रहिसे कि ऐसने ही मस्त रेसिपी वाले वीडियो बनाया कर, बहुत अच्छा लगता करके। त ये देखो, बनात हो, है ना, मैं ह आलू और लेड़गा बरी के स्पेशल साग। तो तेल ह गरम हो गए संगवारी हो। त सबसे पहले करना का हे, लेड़गा बरी तल के बढ़िया से निकाल लेथों। आप मन ह कैसे बनाथो लेड़गा बरी अउ आलू के सब्जी, बताहू संगवारी हो। मिक्स सब्जी में भी अच्छा लगथे बरी ह, मोर सबसे ज़्यादा फेवरेट है, मोर बहुत पसंद है लेड़गा बरी के साग। बहुत ज़्यादा मेहनत लगथे लेड़गा बरी बनाए बर, फिर भी मैं बनाथों भाई, काबर कि मोर बहुत पसंद के बरी है। मैं रखिया बरी नहीं खाऊँ, मैं इहीच बरी ल खाथों। और देखो संगवारी हो, मस्त से भुंजा गे हे। ये दे लेड़गा बरी है, ऐसे ही भूंज लेना है। तो एला निकाल लेथन, है ना। ये देखो संगवारी हो, पूरा लेड़गा बरी ना तल के निकाल ले हों बढ़िया से। अब एमा ना ये जो फोरन से धरे हैं तेला डाल लेथों, है ना। देख सकथो संगवारी हो, जीरा नहीं है त मैं एमा डाल देथों सरसों, डाल देथों मिर्चा, डाल देथों लहसुन, डाल देथों प्याज, ये देखो खो देथों। त संगवारी हो, ये आलू ल धो के निकाल ले हों, प्याज सन भुंजाही। संगवारी हो, कतको झन मन ना आलू ला भी तलथे, लेकिन मैं आलू ला तले नहीं हों, प्याज सन भूंज लेथों, है ना। ये देखिए बढ़िया से। अब एला ढक के ना 5 मिनट भून लेना है। एक तरफ ये दे भात ला रख दे हों संगवारी हो पके बर, ते ह उखना गे हे, एला कम कर देथों। ये देखो संगवारी हो, अब एक सरुआ आदमी एती देखबे त ओती, अउ ओदे भाजी लाइस न, ते रखे ल गे हों, ते सबो जर गे फोरन ह। ये दे आलू ह, ये दे बरी ल भी डाल देथों, अउ ये दे मसाला में हल्दी, धनिया अउ नमक ला डाल देथों, अउ डाल देथों एक कन पानी, एक कन। एला ढक के 5 मिनट पका लेथों। संगवारी हो, देख सकथो, भात ह चुर गे हे अउ साग के का हाल हे, देखबो। ये देखो, बढ़िया से पक गे हे। का करबे, अतेक जरोना नहीं है, लेकिन का बताओ, हो जाथे संगवारी हो धोखा से। दूसरा काम करबे ना, तहां सुरता भुला गे, तहां फोरन मन जर गे। तब ये दे टमाटर ला मस्त से डाल के जैसे तोप देथों, है ना, इससे बढ़िया 5 मिनट पका लेना है, तब लाग में बने रहू। त संगवारी हो, 5 मिनट हो गे हे। चलो साग ला देखबो का हाल हवे। ये देख सकथो, टमाटर मस्त से गल गे बढ़िया से। अउ कोन कोन ला आलू अउ लेड़गा बरी के सब्जी पसंद आथे, कमेंट करके बताहू। मोला पसंद हे भाई। तो संगवारी हो, टमाटर वमाटर सब भुंजा गे मस्त से। अब एमा डाल देथों साग म पानी, पकही तेकर सेती हल्का से रसा वाले, ज़्यादा रसा वाले नहीं बनाओं। तो संगवारी हो, ढक के पका लेना है। तो संगवारी हो, देख सकथो, लेड़गा बरी और आलू के स्पेशल साग चूर के एकदम रेडी हो गे हे। और देखो, बरी अतका अब्बड़ फूल गे हे। मोला तो अब्बड़ पसंद आथे लेड़गा बरी, मैं अब्बड़ बनाथों भाई। और जेमन ला लेड़गा बरी आलू साग खाना होही, बिल्कुल आ जाना हमारे घर, है ना। हमर डहर तो लेड़गा बरी किथे, जगड़ा बरी किथे और पोंगा बरी किथे। त आप मन डहर का बरी किथो, कमेंट करके बताना, है ना। साग ह चुर गे संगवारी हो, त गैस ला कर देथो बंद। त संगवारी हो, देख सकथो, छत्तीसगढ़ी थाली में आज का बने, गरमा गरम भात और लेड़गा बरी और आलू के स्पेशल साग, एक नंबर। बढ़िया से। अब मोर मिस्टर खा के बताही, है ना। अब मोरो बर थाली निकाल लेथों, ये जैसे। आप मन भी आ जाना खाए बर। चल खा के बता, कैसे लगत हे आज के खाना, कैसे हो रखे? कैसे लगत लेड़गा बरी के साग ह? एकदम बढ़िया, गरम है। गरम है कथे, त गरमे गरम तो खाए का मजा आथे, आनंद आथे। गरमे में मजा आथे। त अब महू खाहूँ। त संगवारी हो, ये देख सकथो, लेड़गा बरी और आलू के स्पेशल साग बन के रेडी हो गे। आप मन भी आ जाना खाए बर और कमेंट करके बताना आज के लेड़गा बरी साग वाले स्पेशल ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, बिल्कुल कमेंट करके बताना। हमर चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर दो और इंस्टाग्राम, फेसबुक में भी फॉलो कर लेना, है ना। तो मिलहूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय।